ये बताओ, के बजे उठथो पढ़े बर? हमन ह 8 बजे उठथन सब कोई। अरे बाप रे, पढ़े बर 8 बजे सुबह कन यार? हाँ। तो 4 बजे कोई नहीं उठे यार? नहीं, नहीं उठे। अभी जमाना में कोई 4 बजे नहीं। ऐसे कैसे राग बोलना रे भैया, एकदम बनेस गा। अभी जमाना में कोई 4 बजे नहीं उठे। तो थोड़ा जोर से बोलना गा। अभी जमाना में 4 बजे कोई नहीं उठे, कहा था। तो थोड़ा और जोर से बोलना गा। अभी जमाना में 4 बजे कोई नहीं उठे, कहा था। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जात हूँ एक बहन के शादी हे, ते ओकर गिफ्ट ले बर अचानक मोला मिल गे ये दे लइका मन हा, ते लइका मन मोर फैन हे, अउ ये मन कहाथे कि भैया हमर मन सन वीडियो कब बनाबे, त चलो पूछथन ए लइका मन ला के वीडियो अभी बनाबो। ये लइका मन ला अभी रोकवात हूँ, काबर के अभी पेपर होने वाला है। कौन कौन क्लास पढ़थे यार? आठवीं, सातवीं, सातवीं। हाँ, आठवीं, सातवीं, छठवीं। तो सही, सबो कोई ना एक जगह आ जाओ छाया में, एकर, ठीक है? हाँ। जल्दी आओ, जल्दी आओ। आओ, आवत हन। अच्छा, हाँ, आ गए मन, हाँ। तो ये बताओ यार, ते कौन से क्लास पढ़थस? 6, 7। अच्छा, 6 या 7? हाँ। दोनों में से एक ठन पढ़थे, कहीं पढ़े, हमला का मतलब यार, हमला वीडियो में मतलब खत्म बात कहानी। हाँ, तो ये बता, तोर का नाम है? मोर रविंद्र नाम है। रविंद्रनाथ टैगोर का तो उसने टाइप के नाम है, कर वो, ये पढ़थे सातवीं ना जी। तो अभी पेपर होने वाला है। हाँ। तो ये बता, पेपर कब होने वाला है? 3 तारीख से। अच्छा, सबके 3 तारीख के शुरू है ना? हाँ। तो हो गए तैयारी? हो गए। हो गए ना? तो चलत हे। तो ये बताओ, के बजे उठथो पढ़े बर? हमन आज हाँ? 8 बजे उठथन। अरे बाप रे, पढ़े बर 8 बजे सुबह कन यार? हाँ। तो 4 बजे कोई नहीं उठे यार? नहीं, नहीं उठे। अभी जमाना में कोई 4 बजे नहीं उठे। ऐसे तेकर आग बोलना रे भैया, एकदम बनेस गा। अभी जमाना में कोई 4 बजे नहीं उठे। तो थोड़ा जोर से बोलना गा। अभी जमाना में 4 बजे कोई नहीं उठे, कहा था। तो थोड़ा और जोर से बोलना गा। अभी जमाना में 4 बजे कोई नहीं उठे, कहा था। अभी लइका मन फैशन में आ गए। हाँ, तो अभी लइका मन फैशन में आ गए, कहाथे, तेकर सेती जल्दी नहीं उठे ना जी। हाँ। गणित बनाए ला आथे नहीं यार? हाँ। त 2 दूने कतिक होथे यार? 22। अरे 2 दूने कतिक होथे यार? 22। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अरे बाप रे, 2 दूने 22 होथे कथे, मैं आज जाने, मोला लगथे 2 दूने 4 होथे, लेकिन 2 दूने 22 होथे संगवारी हो, जान ले रहो। एक एकम कतिक होथे यार? 1। हाँ, तो एक झन एक सही बताइस हे। त अच्छा, तोर डहर ले 10 नंबर हे कहाथे। मोर डहर ले 20। त तो ये बताओ, पेपर हे त तैयारी करो त चीट वीट मारथो कि कैसे टाइप के मोबाइल? नहीं मारा, मैं फर्स्ट नंबर में रहथों, चीट नहीं। बड़ा हरामी हो बेटा। ते फर्स्ट नंबर में थे चीट मारे बर। का नाम है तोर जी? गौरव। अरे नाम गौरव है लेकिन काम पूरा ढपोर चंद है। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? पढ़ाई के बारे में कुछ बोलहू यार? हमन अच्छा पढ़त हन, अच्छा हवन। हाँ, अच्छा हवे। बाहर के हमन कलेक्टर, कलेक्टर, अच्छा। इंजीनियर, प्रधानमंत्री। अरे बाप रे। तो हाँ, का का बनहू जी? हाँ। बघेल, बघेल, हाँ। नरेंद्र मोदी। मैं नरेंद्र मोदी बनहूँ। मैं किसान बनहूँ, किसान। ये किसान बनही, बाकी भूपेश बघेल। शाबाश बेटा। सचिन बनबे। वो कलेक्टर बनही संगवारी, देख ले रहा, कुछ काम पड़ही तो ओकर कर जाहू कलेक्टर। और मैं क्रिकेटर, मैं आर्मी। हाँ, ये आर्मी वाला रही हो। और मैं पुलिस। यहाँ दे चेंज होथे कभू कभू। मैं द्रौपदी मुर्मू रे राष्ट्रपति बनहूँ। अच्छा। अच्छा, हमको सिखा रिया है। मैं राष्ट्रपति बनहूँ। ये राष्ट्रपति बनही तो संगवारी हो, वीडियो देखत रहो, मजा करत रहो। कैसे लगी वीडियो? देख ले रहो। हाँ, एकर आईडी कार्ड एक है। चीज बता तो, आज ना क्रिकेट में हमन 40 रुपया जीत के आए। अच्छा, हमन 40 रुपया जीतिस हे, एकर लिए बहुत बहुत बधाई है, तुही मन धरो, मोला नहीं लगे। अउ मैं जावत हूँ यार, मैं, ठीक है ना, बहुत टाइम होथे मैं। हमन अड्डा खाबो। हाँ, एकर में का की, का कथस ते, हाँ? ओ, कथुआ में ना? अच्छा, तो कहाथे। तो मजा आथे संगवारी, एकर साथ कहा बड़ दिन बाद, ये पहले एकर मन सन में, हाँ, छेरछेरा वाला वीडियो बना रहे हूँ अभी, एकर बाद फिर बनात हूँ ना जी। हाँ। वो टाइम शायद एमन हा, ये अतना बड़ बड़ रहिस हे। अतना बड़ बड़ रहिस हे। अब थोड़ा ऐसे बाढ़ गए। ठीक है नहीं? हाँ। और बढ़ा के रहूँ मैं। बढ़ा के चलो, वाला है, जय श्री राम। हाँ, चीट वीट नहीं मारो ना? हाँ। और ठगत रहूँ मैं, ठगत। हाँ, हाँ, ये ठगत इसे जानथे सब, हम मजाक करत इसे। वीडियो अगर देखना है यार, तो लाइक। हाँ, लाइक, सब्सक्राइब चैनल ला कर दो। और कमेंट कर दो। हाँ, संगवारी हो। ये बताओ। जय जोहार संगवारी हो। हाँ, चैनल के का नाम है? हो गए ना धपोर चंद। अब वीडियो आई तो कामे देखी, अपन आँखी में देखी, लेकिन कामे देखी मोबाइल में। चैनल के नाम का नाम है जी? चंद्र देवांगन। का नाम है? चंद्र देवांगन। हाँ, तो ये चैनल ला लाइक करो, कमेंट करो, शेयर करो संगवारी हो। ये वीडियो कैसे लगिस हे, मोला कमेंट करके बताओ। कोनो कुछ बोलहू जी अपन मुंह से? जय जोहार संगवारी। हाँ, अउ कोई है? जय राम। हाँ, ये जय राम। जय श्री राम। जय श्री राम। सॉरी, सॉरी, नट्टा खा बोल रहे थे। हाँ, तो एमन कुकरी दबाही अउ तुमन हा कुकरा दबाव। चलो ठीक हे, जय जोहार।